इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय किसका फिल्म्स। लाले सूट पहनाई तू छाउड़ी लागो ही बिजोड़ गे। लाले सूट पहनाई तू छाउड़ी लागो ही बिजोड़ गे। साइया जब तोरा कारौ फनवा हो बाऊ इंजोर गे। पियावा जब तोरा कारौ फनवा हो बाऊ इंजोर गे। लाले सूट पहनाई तू छाउड़ी लागो ही बिजोड़ गे। लाले सूट पहनोही तू छाउड़ी लागो ही बिजोड़ गे। साइया जब तोरा कारौ फनवा हो बाऊ इंजोर गे। पियावा जब तोरा कारौ फनवा हो बाऊ इंजोर गे। भातारा तोर बान गेलौ शहर के डीजी गे। होनमो पहाड़ो घंटारा होई तू बीजी गे। भातारा तोर बान गेलौ शहर के डीजी गे। होनमो पहाड़ो घंटारा होई तू बीजी गे। दोसरा भीड़ी गेनी छाउड़ी माने लगतौ घिनोर गे। दोसरा भीड़ी गेनी छाउड़ी माने लगतौ घिनोर गे। भातरा जब तोरा कारौ फनवा हो बाऊ इंजोर गे। सैया जब तोरा कारौ फनवा हो बाऊ इंजोर गे। रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। पियावा के बात मानी लिहा तोहू ढंग से। यादव चंदनवा तोरा ही घूस दीतौ रंग से। पियावा के बात मानी लिहा तोहू ढंग से। यादव चंदनवा तोरा ही घूस दीतौ रंग से। एक लोटा पानी दे के देना ही तो हीरो लगे। एक लोटा पानी दे के देना ही तो हीरो लगे। राजा जी तोरा कारौ फनवा हो बाऊ इंजोर गे। पियावा जब तोरा कारौ फनवा हो बाऊ इंजोर गे। इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।